डौकी ह मइके गे हे, वो तो अपन भाई कना मजा करत होही, अउ मैं इहाँ सजा के हंसिया ल कती रख दे, आलू देखा भिंडी बना के रखे रहा, अउ ओती चूल्हा नहीं जलाथे, का बताओं दुख ला मोर, हैं? कोनो नहीं मोर दुख के देखइया, का बताओं, हैं? कोनो रहितिस त सहयोग करतिस, कोन मेवा आए मोर डौकी। का बताओं, आगी नहीं जलत हे। देखा तो फूंक दो थोड़ा सा। जिंदगी झंड बा। सारे जल्दी जरना। भागल तवा गरम नहीं था, जर जरी। ए, का बताओं रे। अट्ठू। आगी नहीं जलत साले, मोर दुख ल का बताओं, कोनो रहितिस त। राम नंदू भाई। जय राम ददल भैया, जय राम। काय करत हस जी? अरे डौकी के दुख ला भोगत हँव। हाँ? डौकी मइके चल दे हवय। हाँ। अबे देख, इही ला रांधत हँव, जरबो नहीं करत दे। अरे दादा रे। हाँ, देख पसीने पसीना हो गए हम। एकदम दुख तो यार, घर कैसे एकदम चीरो बोरो दिखत हे गा। या, बड़ तहूँ लगे गा, जब ले डौकी नहीं कोन बारा जतना सकला। अरे दादा रे, हो, घर ह पूरा चीरो बोरो, चीरो बोरो दिखत हे, अउ तोर आगी तक नहीं जलत हे। त का करँव, देखना त लगे था। ओहो, बहुत दुख तकलीफ में तैसे लगत भाई। हाँ, हाँ, हाँ। तोर दुख तकलीफ ला, तोर दुख तकलीफ ला देख के मोला सहन नहीं होत हे भाई। त एला कैसे कर दी? वो का हे, तोर दुख तकलीफ ला देख के ना, हाँ। मोर सहन नहीं होत के पानी डारते हँव भाई। का करबे? त तोला रांधे आथे? त ऐसे कर ना भैया। हाँ, बता, बता। हाँ, चल त हमरे घर चल। मैं रांधहूँ गाढ़हूँ, हाँ। है ना? हाँ। ते प्रेम से खा पी ले, देखी तो गऊ। चिकन चिकन बनाबे। अरे एकदम बढ़िया बनाहूँ, जोरदार बनाहूँ। चली तोरे घर? त चल ना हमरे घर खा ले। अच्छा, डालो कि हवय कि नहीं है? हावे, हावे, सब हे। सब है ना? हाँ, हाँ। तेल उल सब है? अरे सब हावे। चल, चल, चल। ले चल, हमरे घर ले खा पी खा जाबे, हाँ? चल, चल, चल। चल, चल। ले ना भैया, जल्दी जल्दी बना ना गा। का करबे रे भैया? हैं? मोरो बाई ह तीजा चल दे हे। हाँ। तीजा मनाए बर ओकर भाई आए रहिस हे। हाँ, हाँ। या 10-15 दिन हो गए, अभी तक ले नहीं आए हे। हैं? अब ये साले ला महूँ रांधत गलत हँव, दिमाग ह खराब हो गए। ये साले कढ़ाई तक है यार, महाराज। अरे मार मत ना। अरे दिमाग खराब हो गए। ठठाबे। हैं? तो डौकी आई चला। मारहूँ साले ला, मैं मारे बिना ओला छोड़ नहीं। का बनाए बरे का गा? बनाए बरे आगी हे नहीं जलत हे। देखा तो मोला नहीं साध रे भाई। हाँ। अब दोनों के दुख बराबर हो गए। अब तोरो डौकी का हे, मोरो डौकी का हे। हाँ। हाँ। तो मोर दुख कहूँ नहीं सहत हे गा। हाँ, हाँ भैया। ओहो। तबे पानी डाल परे। तब कैसे करबो भैया, दोनों के दुख के के चाहे? हाँ। त कैसे करबो भैया? बबा घर? हाँ। ऐसे का? हाँ। ऊंचे दोनों झन निपट जाते ना, अगर दे देते ते। गौ, सही में। मजा आ जाती यार। त चलना चाहिए का? बूढ़ी दाई चल दे होही ना। हाँ? बबा तो होही कहाँ? बबा तो होही। बबा रांधे बसाए थोड़ी बुलाई। हाँ, हाँ, हाँ। उसके साथ जमाएंगे। ऐसे का? हाँ। त चलना चाहिए। पेट भर खाबो। पेट भर खाबो, लात तान के सूतबो। बबच कर दी ना जुगाड़ ला। चपक के सोते न बबा ला। गौ। गौ। माँ कसम। चल, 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 बबा घर जाबो। चल, चल। चल ना, चल ना, चल। जय राम बबा, जय राम। जय राम बबा, जय राम। जय राम। बबा, हाँ गा। अब बात अइसन ढंग के गा। हाँ गा। तीजा पोरा माने बर मोर बाई चल दे हे। हाँ। अउ तीजा पोरा माने बर मोर बाई चल दे हे। हाँ गा। तब हमन सोचेन गा, चल न बबा ह धर्मात्मा हे, खाए पिए बर हाँ। बढ़िया बढ़िया बनाथे कहिके, हाँ। त खाए पिए ल दे दिही कहिके आ हन गा। मैं तो जानत हन गा बबा, दुलौरा बबा। तो भाभी तो हम कैसे तुम काबर आ गए हैं गा? हाँ? तुम काबर आ गए हैं? अब तुम मला देथे कि का गेन भात वात देबे बबा, आ गेन त। मैं देहूँ गा, ये दे भात है। ले त ला त मन अंदर में बैठा। अंदर में जात हन। हाँ। अब बूढ़ी दाई तको चल दे का गा? चल दे हे गा। तहो जिंदा राम गा। हाँ, तो का मजा आही। हाँ, जल्दी ला बबा। ले, चल, चल, जा तुम जल्दी ला। ला, ला। हाँ। ला के दिखा दे, ला के दिखा दे। बबा होना, जैसन बबा होना चाहिए यार। हाँ, हाँ, हाँ। है नहीं? पेट भर भात खाए ला दिसे। हाँ। मजा आ गया। माँ कसम, मैं तो एकदम दन्नाक खा, कुकरी साग संग पेट भर भात खाऊंगा। जिंदगी झंड बा। मजा नहीं करबो। महुआ। महुआ। जब हमर डौकी है, गाँव गोतौरी जाए के रही ना, तब बबा घर आके मजा लेबो। मजा लेबो। देबे कि नहीं देस गा? चपका के मजा लेबो। चपका के मजा लेबो। वहाँ पर घर बबा। अब हमन छुट्टी में जात हन। हाँ। अब हमर डौकी जाही, आबो। हाँ, हाँ। अब चल। मजा आ गया यार। भैया। चल, चलना चाहिए। चलो, मजा आ गया। जय छत्तीसगढ़। मैं दूजी निषाद उर्फ ढोल ढोल। हमर नवा नवा चैनल RRB ला सब्सक्राइब करो, लाइक करो और शेयर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।